بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي الجلال وجه العظيم سلطانه والصلاة والسلام على نبينا محمد وآله أما بعد هي أسانجو التأملات القرآنية جيكو درس ہے 203 में हिस्सो जेको वठूं था असीं तअम्मुल छो था कयूं तदब्बुर छो था कयूं छो जो अल्लाह ताला असांखे जिते किथे क़ुरान में चए थो अफला यतदब्बरून अल क़ुरान हे क़ुरान खे छो नथा पढ़नि ऐं छो नथा सम्झनि छो नथा तदब्बुर कनि अॼु क़ुरान खे असीं सम्झंदासीं न त उन ते अमल कीअं कंदासीं ऐं जॾहिं असीं क़ुरान हिकिड़ो तफ़सीर करे पढ़ंदासीं त उन जी माना सम्झंदा तदब्बुर ऐं तअम्मुल जेको आहे उहो आयतुनि खे वेही माण्हू ॾिसे ऐं उन जो मग़ज़ा कढे उन जे हिकमत कढे त अल्लाह ताला असांखे हिन आयतुनि में छा थो चए अॼु जेकी असां वटि आयत आहे जेकी आहे उहा बि हिन ज़ुल्हिज्जा जे बारे में आहे अल्लाह ताला क़सम जेको खणे थो जिते किथे क़ुरान में अल्लाह जी मर्ज़ी आहे असांखे नबी करीम झले छॾियो तव्हां क़सम असांजे उम्मत इंसाननि खे या जिन्ननि खे सिर्फ़ु हुकुम आहे त जेको कसम खणनि त अल्लाह जो कसम खणनि ॿी कहिड़ी शइ जो तूं कसम खणंदे त तूं मुशरिक थींदे पर अल्लाह जी मर्ज़ी आहे अल्लाह ख़ालिक आहे उहो मालिक आहे पंहिंजी शयूं जेके पैदा कयूं अथसि उन्हनि शयुनि जो बि कसम खणी सघे थो राति जो कसम खणे थो किथे ॾींहं जो कसम खणे थो किथे सिज जो कसम खणे थो किथे चंड जो कसम खणे थो छो जो जेके मख़लूक़ात अज़ीम शयूं आहिनि वॾियूं शयूं आहिनि उन्हनि जो अल्लाह ताला कसम जिते किथे खणंदो आहे ऐं हिते असांखे अजब थो लॻे त हिते छाजे हिननि 10 ॾींहंनि जो जेके असांजे ज़ुल्हिज्जा जा जेके 10 ॾींहं इन्हनि 10 ॾींहंनि जा अल्लाह ताला कसम खणे थो ऐं इहे जेके सूरत अल फज्र में अम्मा पार में आहे त उते त अल्लाह ताला चए थो वल फज्र व लयालिन अश्र फज्र जो बि कसम खणे थो छो जो हिकिड़ो सुबुह शुरू थो थिए व लयालिन अश्र जेके 10 ॾींहं والشفع والوتر والليل إذا يسر هل في ذلك قسم لذي حجر ألم تر كيف فعل ربك بعاد अल्लाह ताला इहे कसम सभु खणी पोइ इन्हनि जो असांखे ॿुधाए थो त मां तव्हांखां हिसाब किताब मूंखे इन्हनि शयुनि जो कसम आहे त मां तव्हांखे हिसाब वठंदुसि सभु शइ जो तव्हांखां हिसाब वठंदुसि मतां तव्हां सम्झो त असांखे अल्लाह साईं छॾे ॾींदो ऐं इहो कसम अल्लाह साईं जंहिंमहिल खणे थो हिते त जीअं मुफ़सिरीन सभई चवनि था त जेको अल्लाह कसम खणे थो सुब्हानो तआला वल फज्र व लयालिन अश्र इहे सभिनि घणनि जो उलमानि जो इत्तिफ़ाक़ आहे त इहे 10 ज़ुल्हिज्जा जो हा के उलमा आहिनि जेके चवनि था त उहो आख़िरी 10 रमज़ान जा आहिनि पर उन्हनि में उन्हनि जो क़ौल जेको ज़ईफ़ आहे छो जो घणो जेको सहाबी आहिनि या ताबी वॾा मुफ़सिर जीअं अब्दुल्लाह बिन अब्बास इहे छा था चवनि त वल फज्र व लयालिन अश्र इहो कसम जेको आहे इन्हनि 10 ॾींहंनि जो ज़ुल्हिज्जा जो कसम आहे इहो कसम अल्लाह ताला इन्हनि ॾींहंनि जो छाजे लाइ थो खणे छो जो हीअ ॾाढो वॾी शइ आहे ऐं अहम शइ आहे इन जी अहमियत वॾी आहे तंहिंजे करे हीअ कसम खणे थो अल्लाह ताला इन जी अल्लाह जी मर्ज़ी आहे जीअं कसम खणे असांखे इहो इन शइ जो फ़ाइदो इहो थींदो त असीं सम्झूं त हीअ अज़ीम शइ आहे तॾहिं अल्लाह ताला हिननि जो हीअ कसम खणे थो ऐं उलमानि जो घणे में घणो इन्हनि जो इहो आहे त अशर ज़ुल्हिज्जा आहे उलमा तफ़सीर जा जेके चवनि था त वलयालिन अश्र इन्हनि जे बारे में इहे ज़ुल्हिज्जा जा आहिनि उहो इब्न अब्बास उहो इब्न ज़ुबैर ऐं ॿिया सहाबी बि तमामु घणा ऐं जेके ॿिया उलमा उहे जेके आहिनि जा मुफ़सिर जेके आहिनि उहे चवंदा शायदि रमज़ान जा आख़िरी 10 उन्हनि जो हुजे कसम छो जो उन्हनि में लैलतुल क़द्र आहे पर इन्हनि जो क़ौल ही ज़ईफ़ आहे छो जो उलमानि जो घणो हिन ते आहे त हीअ जेकी आहे हीअ लयालिन अश्र जेकी आहे हिननि जी हज ज़ुल्हिज्जा जी आहे छो जो नबी करीम हिन में काफ़ी हदीसुनि में असांखे बयानु करे ॿुधाए थो त छा हिन जीअं साहिब बुख़ारी में हदीस मा मिन अय्याम अल अमल सालिह फीहा कहिड़ा बि ॾींहं बहितर में बहितर ॾींहं उहे आहिनि जंहिंमें अमल सालिह भलो आहे अल अमल सालिह फीहिन अहब्बु इलल्लाह ऐं अल्लाह खे प्यारा आहिनि उहे ॾींहं अमल उन्हनि ॾींहंनि में ॾाढो प्यारो आहे मिन हादिहिल अय्याम हिननि ॾींहंनि खां जेके अशर ज़ुल्हिज्जा जी आहे त नबी करीम ताक़ीद कई त सभु दुनिया जा ॾींहं जेके आहिनि सॼे साल जा जेके ॾींहं आहिनि उन्हनि में बहितर इहे आहिनि उहो एतिरो क़दुरु जो सहाबिन पुछो या रसूलल्लाह जिहाद खां बि चई अथनि जिहाद खां बि वधीक हिननि ॾींहंनि में वॾो सवाबु आहे वरी शफ़उल वतर इहे बि उन्हनि जे बारे में बि उलमा चवंदा त इहे जेके 10 ॾींहं आहिनि वल वितर इन्हनि जे बि इहे बि जेके योम अरफ़ा जेके आहे उहो 9 ॾींहं उन जो अल्लाह ताला कसम खणे थो त छो जो इन्हनि ॾींहंनि में
सभई अलाह जा अमल हिकिड़ा ज़िक्र अची थो शामिल थी थो वञे इन्हनि ॾींहंनि में जेके अलाह अकबर माण्हू चए थो जा जेके हाजी हूंदा लब्बैक पढ़ंदा ऐं उन्हनि में हज बि फ़र्ज़ु हिकिड़ो अचे थो साल में हिकिड़ो दफ़ो उन्हनि में रोज़ो बि अची थो वञे उन्हनि में घणा अमल जे सदक़ात अची था वञनि ज़कात अची थी वञे यानी अहिड़ा ॾींहं फ़ाज़िल आहिनि जंहिंमें इन्हनि ॾींहंनि में अलाह ताला असांखे इबादतूं घणियूं मिक्स करे ऐं ॾिनियूं त इहे ॾींहं जेके आहिनि मूंखे प्यारा आहिनि ऐं अलाह जी मर्ज़ी आहे कहिड़नि ॾींहंनि में उन्हनि में अफ़ज़लियत रखे त असांखे इहे ॾींहं प्यारा करे ॾिना अथसि त तव्हां इन में इहे इबादतूं कयो ऐं इन्हनि ॾींहंनि में इबादत ॾिसो सलफ़ सालिह केॾो कंदा हुआ सहाबी केॾो कंदा हुआ एतिरे क़दुरु जो कंहिंसां ॻाल्हाईंदा बि कोन हुआ त असांखे छॾियो हिननि ॾींहंनि में असीं इबादत कयूं ऐं अलाह खे राज़ी कयूं ऐं इन्हनि ॾींहंनि में वॾी फ़ज़ीलत आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चवंदो हो त अफ़्ज़लुल अय्याम हीअ जेके बहितर में बहितर ॾींहं इहे आहिनि त इन्हनि ॾींहंनि में माण्हू इंसान कोशिशि करे त हिननि में इहे को बि टाइम न ज़ाया न करे ज़िक्र में हुजे फ़िक्र में हुजे तिलावत क़ुरान में हुजे या इल्मु पढ़े किताब खोले पढ़े या कंहिंखे सेखारे हलाल हराम सेखारे त इहो आहे हिकिड़ो तदब्बुर क़ुरान जो असीं हिकिड़ो तदब्बुर कंदासीं का आयत पढ़ंदासीं त सम्झंदासीं त हीअ फ़जर लैल आशिर छा आहे त जे ख़बर हूंदी त इंसानु अमल कंदो ख़बर न हूंदी त छा अमल कंदो तंहिंजे करे हीअ तदब्बुर जेको क़ुरान असीं कयूं था जा तअम्मुलात अलाह ताला असांखे तव्हांखे इन में फ़ाइदो ॾिए त जेके बि आयतूं असीं पढ़ूं था शायदि तव्हां हज़ारे दफ़ा पढ़ियूं हूंदियूं असां बि दौर करे पढ़ूं था बार बार पढ़ूं था पर जेॾीमहिल असांखे का उन्हनि जी ख़बर न हूंदी त हिन में अलाह साईं असांखां छा थो घुरे छा खां झले थो कहिड़ी शयुनि जो चए थो तव्हां संभाल कयो हिन ते अमल कयो त पोइ इहे जे असीं न सम्झंदासीं त असीं उन्हनि ते अमल कीअं कंदासीं क़ुर ते ऐं जीअं तव्हां ख़बर आहे त क़ुर नाज़िल इन जे करे कोन थियो आहे त बसि असीं उनखे कंहिं कपिड़ो वेढ़े ऐं घर जे मथे रखे छॾियूं या कंहिं कॿट में अंदरि रखे छॾियूं या मस्जिद में पियो हुजे या उन ते कसम खणूं या निकाह पढ़ूं न इन्हनि शयुनि जे लाइ क़ुर नाज़िल कोन थियो हीअ दुस्तूर हया यानी हिकिड़ी ज़िंदगी जे लाइ हिकिड़ो किताब आहे त पंहिंजी ज़िंदगी सॼी हिन ते तव्हां हलो हिन किताब ते पंहिंजी ज़िंदगी सॼी हिन ते गुज़ारियो ऐं हिन जे क़ुर जे मुताबिक़ तव्हां ज़िंदगी गुज़ारींदो त तव्हां अॻिते कामयाबु थी वेंदो छो जो क़यामत ॾींहुं माण्हू के ईंदा आहिनि अलाह खे चवंदा अलाह साईं असांखे का ख़बर कान्हे असीं हीअ हलाल आहे या हराम आहे असीं खाधोसीं हराम असांखे का ख़बर कान्हे त अलाह चवंदो त तव्हां वटि क़ुर कोन पियो तव्हां ॾे मूं क़ुर कोन मोकिलियो 104 किताब अलाह ताला आसमान मां लाथा उन्हनि मां बहितर में बहितर असांखे हीअ क़ुर करे ॾिनई त हीअ सभिनि खां वधीक बहितर शामिलु अथव उन्हनि जो सभिनि जा फ़ाइदा हिन में रखे छॾी ऐं ॾिसो न उन्हनि जा वरी सॼे क़ुर जो फ़ाइदो फ़ातिहा में रखे छॾी इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन इन में छाजे लाइ असांखे सभु इहे शयूं असांखे अलाह ताला ॿुधायो ऐं छो असांखे क़यामत ॾींहुं चवंदो त तव्हां क़ुर छो कोन पढ़ियो ऐं मां तव्हां ॾे इन जे करे मोकिलियो त तव्हां हिन खे कंहिं पिंघे में रखे ऐं इन खे लोॾियो या इन खे बरकत जे लाइ घर में रखो या पढ़ो बि सम्झो कोन ऐं अमल न कयो जे इंसानु ॾिसो न हींअर पंहिंजी ज़िंदगी में ॻाल्हाए थो त कूड़ थो ॻाल्हाए अलाह साईं क़ुर में चए थो वैलु यौम इदिल मुकद्दिबीन जेके कूड़ था उन्हनि जे लाइ दोज़ख आहे वेल आहे ऐं जेको इंसानु हराम थो खाए अलाह साईं क़ुर में हराम खाइण खां असांखे झले थो ऐं इंसानु जेको शिरक थो करे दरगाहुनि ते वञी पए थो धागा तावीज़ पाए थो ऐं वलियनि पीरनि फ़क़ीरनि मुर्शिदनि जे पोयां लॻे थो छा इन्हनि खां अलाह साईं क़ुर में केतिरनि आयतुनि में असां जेको हिते क़ुर में कुझु तअम्मुलात उन्हनि आयतुनि ते कयूं त मिन दून अलाह खां सवाइ जंहिं ॾे तव्हां वञो था तव्हां पंहिंजे वलियनि जे पोयां था भॼो दरगाहुनि ॾे था वञो इन्हनि सभिनि शइ खां अलाह साईं असांखे झले थो ॾिसो त जेको शिरक खां अलाह साईं असांखे झले थो ज़ुल्म खां अलाह साईं असांखे झले थो इंसान खे पाकाई साफ़ जान हुअणु इहो असांखे अलाह साईं इन शइ खां हुकुम करे थो त इहो कयो असांखे चए थो त रोज़ो रखो क़ुर में असांखे आहे निमाज़ में चए निमाज़ पढ़ो असांखे क़ुर में चए थो हज कयो त हीअ आहे तूं ॾिसो इन्हनि में ऐं हीअ भलारा ॾींहंनि जीअं आशरदुल हज आहे इन्हनि में त इहे इन्हनि में अलाह साईं असांखे हुकुम करे थो ईअं हर शइ जेके निमाज़ नथो पढ़े उनजी सज़ा असांखे ॿुधाए थो क़ुर में असांखे इहो ॿुधाए थो पंहिंजे पाण खे तरबियत जो ऐं इख़लाक़ सां हलो माण्हुनि सां उथवे भली कयो तव्हां पंहिंजे ज़बान ते अलाह जो ज़िक्र हुजे नबी जो दुरूद हुजे ऐं पंहिंजे अहल औलाद खे बि सेखारियो पंहिंजे नियाणियुनि खे पंहिंजे घर वारनि खे सभिनि खे इहो बि सेखारियो ऐं ॾिसो न हीअ 10 ॾींहं जंहिंजे असां हिन अफ़ज़लियत में असीं ॻाल्हायूं था हिननि में काफ़ी जेके उलमा चवंदा आहिनि त इंसानु कहिड़ो बि किथे बि हुजे कहिड़े मुल्क में हुजे सॼे साल को ॾोह कंदो को ग़लति कंदो त उहो ॾोह हुजे गुनाह अज़ीम आहे पर जे हिननि ॾींहंनि में कंदो छो जो हीअ ॾींहं जेके आहिनि
काफ़ी घणियुनि शयुनि में शामिल थी था वञनि। जीअं अलाह ताला सॼे साल में 4 महीना हराम करे छॾिया, जंहिंमें इंसान उहे जेके 4 महीना आहिनि जे उन्हनि में जेके केरु ॾोहो कंदो त उनजो ॾोहो डबल लिखिजी वेंदो, वॾो लिखिजी वेंदो। त उन्हनि मां इहो आहे दुलक़अदा, दुलहिज्जा, मुहर्रम ऐं सफ़र जो महीनो। इहे 4 महीना मुहर्रम आहिनि। अलाह झले थो इन्हनि में त तव्हां ज़ुल्म हिक ॿिए सां न कयो, हिक ॿिए जा हक़ न खाओ, कूड़ न ॻाल्हायो। इहे जेके आज़ीम महीना आहिनि जेके 4, इन्हनि मां आज़ीम में आज़ीम आहे ज़ुलहिज्जा, छो जो उन में वरी इहे 10 ॾींहं अची था वञनि। जीअं नबी करीम मा मिन अय्याम अल-अमल सालिह फीहा अहब्बु इलल्लाह मिन हादिहिल अय्याम, नबी करीम फरमाए थो त बहितर अमल हिननि 10 ॾींहंनि सॼे साल जे अंदरि ही ॾींहं जेके अफ़ज़ल अची विया, पर हराम महीने जे अंदरि अची विया, जेके जीअं ॿुधायोसीं त 4 महीना हराम आहिनि अलाह जेके आहिनि उन्हनि में। ऐं जेको उलमा चवनि था त ॾिसो हिननि 10 ॾींहंनि में हिकिड़ो जुमो बि ज़रूरु ईंदो, त उहो जुमे जी बि फज़ीलत अची वेंदी, छो जो जुमो हूअ सॼे 7 ॾींहंनि में प्यारो आहे अलाह खे, ऐं असांजी ईद आहे उन में वरी हिकिड़ो कलाकु आहे जेको अलाह साईं असांखे ॿुधाए छॾियो आहे त जेको दुआ घुरंदो त उनजी क़बूल थींदी। अफ़ज़लियत उहा बि अची वई, जुमो बि अची वियो, ऐं 10 ॾींहं ज़ुलहिज्ज जा बि अची विया, ऐं शहरुल्लाह अल हराम उहो बि अची वियो। त ॾिसो न वरी जे उन में इंसानु हज बि करे थो त पोइ ॾिसो न केॾियूं इबादतूं सभु अलाह जूं प्यारियूं प्यारियूं शयूं सभु जंहिंमहिल गॾु थी वञनि हिकिड़े ऐन टाइम ते, ऐं इंसानु उन मां बि फ़ाइदो न वठे, ऐं उन मां कुझु न करे, अलाह जंहिंमहिल कसम खणे थो वल फज्र व लयालिन अश्र, छो अलाह सां इन शयुनि जी कसम खणे थो? जेॾीमहिल चंड जी सिज जी कसम खणे थो त उहो अज़ीम शयूं आहिनि, असांखे ख़बर पई त वॾी मख़लूक आहे, असां उन्हनि जे अॻियां का शइ न आहियूं, तॾहिं अलाह सां उन्हनि जा कसम खणे। पर हाणे हिननि 10 ॾींहंनि जा जेके आहिनि दुलहिज्ज जा 10 ॾींहं, उन्हनि जा कसम खणे थो त असांखे इहा बि पक थिए त हीअ बि अज़ीम ॾींहं, हिननि जो ख़्यालु रखूं। असीं पंहिंजे घर वारनि खे बि सेखारियूं त हिन जे ॾींहंनि जो ख़्यालु रखो, ऐं हिननि ते अमल सालिह कयो, ज़बान ते ज़िक्र हुजे, रोज़ो हुजे, सभु अमल सालिह जेको करे सघे माण्हू उन ते हले। हिते असां किसो यादि थो अचे, इमाम शाबी जेको हो वॾो आलिम जलील ताबई हो, हिकिड़ो दफ़ो अब्दुल्लाह बिन अब्बास ॾे वेठो रज़ियल्लाहु अन्हु, ऐं उन खां पुछई मन अव्वल अन्नास इस्लामन, या अब्दुल्लाह बिन अब्बास नबी जो सोटु आहे ऐं वॾो आलिम हब्रुल उम्मा। उन खां पुछई त पहिरियां माण्हू मुस्लमान केरु कहिड़ो थियो? त इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हु उन चयसि अमा समिअत क़ौल हस्सान बिन साबित, त तो उनखे चई त तो हस्सान बिन साबित जो तो शेर कोन पढ़ियो आहे? उन शेर पढ़ी ॿुधायुसि इदा तदक्करतु शुजूअन मिन अखिन थिक़तिन फज़कुर अखा अबा बकरिन बिमा फ़अल ख़ैरुल बरियत अतक़ाहा व अदलहा इल्ला आल नबी वफ़ाहा लम्मा हमलत वत्थानी वत्ताली महमूद मशहद व अव्वल उन्नास मिनहुम सिद्क़ रिसालात। ऐं शेर पढ़ी हुनखे ॿुधाई त हस्सान बिन साबित शाइर हो नबी करीम जो। उन शेर चयो त असां में बहितर मुस्लमान पहिरियों मुस्लमान उहो हो अबू बकर सिद्दीक़। त शाबी चयो त हा सही अब्दुल्लाह बिन अब्बास ॿुधायसि त इहो शेर में ॾिसो तोखे सम्झी वेंदे त पहिरियों मुस्लमान केरु थियो हो, छो जो के माण्हू चवंदा न हज़रत अली मुस्लमान थियो, अब्दुल्ला 12 मां हज़रत अली, छो जो 10 साल उमिरि हुअसि उन टाइम में हज़रत अली, पर अबू बकर पहिरियां मुस्लमान हो, पोइ ॿिया आहिस्ते आहिस्ते सभई मुस्लमान थिया। अलाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ जे हिदायत जे हादा वल्लाहु अअलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।